हाँ बाबा। ये हमर छत्तीसगढ़ हे। अच्छा। एकर महिमा महान हे बेटा। कइसे बाबा? इहाँ ऋषि मुनि ज्ञानी मन जनम लिस। अच्छा। अउ ओकर बताए हुए रास्ता हा हाँ। हमर संस्कार अउ संस्कृति बनिस। अच्छा। उही संस्कृति में हाँ। तीज त्योहार अउ मड़ई मेला होथे बेटा। बाबा, आय? ये मेला मड़ई होथे कब? जइसे आज देखत हस ना, हाँ। गणेश भगवान बुद्धि के देवइया ले गाँव के मन बइठारिस, हाँ। पूजा पाठ करिस, अच्छा। अउ विसर्जन के दौर चलत बेटा, विसर्जन के कार्यक्रम में उत्साह ला रखे हे, अउ हमर मुखिया मन ला बलाए हे, वोसने उत्साह जब किसान के फसल हा कट के घर में आथे, हाँ बाबा। अउ मारे खुशी के गदगद होथे, हाँ। तब मड़ई मेला के आयोजन होथे बेटा। त जाने बाबा, हाँ। गर्मी के महीना म ना, हाँ। जम्मो किसान ह मुड़ी ला ऊपर कोती उठा के कहिथे, का कहिथे रे? हे भगवान, गर्मी के मारे जी व्याकुल हे, हाँ। जल्दी धरती में आ जा। हाँ बेटा, तब आषाढ़ महीना में रमझम रमझम पानी गिरथे बेटा। हाँ बाबा। अउ सावन महीना में हाँ। हरियर हरियर धरती माँ। अइसे लागथे कि मानो धरती मैया हा हरियर के चादर ला ओढ़े हे। सही कहत हस बाबा। तब आथे हमर छत्तीसगढ़िया मन के सबसे शुरू तिहार हरेली बेटा। हरेली के तिहार? अउ वो दिन ना, हाँ। किसान भाई मन अपन नांगर बइला ला के पूजा पाठ करथे, हाँ। अउ राउत भाई मन ना घर घर नीम के डारा खोंचथे जी। अउ जाने बाबा, हाँ। जेन बड़े बड़े लइका हे ना, हाँ। ओमन भाटा कोती जाके सूत, फुगड़ी, कबड्डी, दुनिया भर के खेल ला खेलथे। खेलथे। फेर घना बेटा, हमर संस्कृति ह नंदा गे हे रे। अइसन आज कोनो गांव में देखे ल मिलथे? अइसे कोई गांव बता जिहां ये चीज ह देखे ल मिलत होही। बाबा, आय? हमर छत्तीसगढ़ के कोरा म बसे हाँ। देव सुंदरा। देव सुंदरा। उहाँ के दाई दीदी, भाई बहिनी, जतेक लइका सियान बुजुर्ग हे ना, हाँ। हमर छत्तीसगढ़ के त्योहार ला बड़ा धूमधाम से मनाथे बाबा। अच्छा मनाथे। अउ उहाँ के मन ह जाने, हाँ। आज भी हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला सजो के रखे बाबा। नहीं भुलाए का। त चल चलबो। हाँ। देखबो फुगड़ी सुआ। हाँ। अउ करबो सावन के स्वागत। चल बाबा, चल।